मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, सोची ते बचारी मुंहा बोलदे न डोगरे। जंगा जंदे हस्सियै ते औंदे निं ओह् नस्सियै, जालमें गी मारदे न तीर कस्सी कस्सियै। डोगरी गीता दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै दोस्तो, ब्रेक दे बाद च थुआढ़ा इक बारी फ्ही स्वागत ऐ। अज्ज संस्कृति सांझी होआ करदी ग्रां गुढ़ा पत्तन दी। आओ ग्रां दी सैर करने आं, पर सैर कुतै गड्डियें पर निं, पैदल चलनियां निं, किश्ती पर सैर करने आं ते फिर अगली ग्रां दी संस्कृति जेह्ड़ी ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्रां दी संस्कृति दे केईं ऐसियां चीजां न जेह्ड़ियां अज्ज अस दिक्खा करने पर लुप्त होआ करदियां, क्या ग्राएं च, क्या शैह्रें च। पर ग्रां दे बिच चक्की आह्ला प्रचलन जेह्ड़ा ओह् अजें तक्कर चला करदा। अस दिक्खा करने भई ग्रां दी जनानियां जेह्ड़ियां ग्रां दे चुराहे दे बिच इक दरी पाइयै किट्ठे होइयै बैठी दियां न और चक्की पीहा करदियां, कन्नै कन्नै चक्की दे कोई गीत बी गा करदियां। केह्ड़ा गीत गुनगुना करदियां, आओ ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। मारेआ, हाय मीना मारेआ, मेरे पेकियां, हाय तेरे पेकियां दा लैन कोई ना आया। बड्डे बेल्लै खत लिखेआ, हाय खत लिखेआ, वीर शाम दी, हाय वीर शाम दी गड्डी चढ़े आया। आंदे वीर कुड़ियां नू पुछे, हाय कुड़ियां नू पुछे, मेरी भैन दा, हाय मेरी भैन दा चबारा केड़ा। इस्सै गली आजा वीर वे, हाय आजा वीर वे, उच्चा चौंतरा, हाय उच्चा चौंतरा रंगीला वेड़ा। आपे सस्सी मंझा लेटदी, सानू मारदी चक्की वल सैंता। दोस्तो, एह् जेह्ड़ा चक्की आह्ला अस गीत सुना करदे हे, चक्की ते भोआ करदी ही, ते कन्नै चक्की दे बिच अस दिक्खा करने हा ते खास करियै सस्स आपूं मंझा लेटा दी ऐ ते अज्जकल आह्ली नूहें गी सैंता मारा दी ते चक्की आह्ली बक्खी जाओ। पर अज्जकल आह्लियां नूहां जेह्ड़ियां ओह्की चक्की नेईं पींदियां, ओह् आपूं सस्सी गी चक्की कोई पी लैंदियां न, पर चक्की नेईं पी सकदियां। इक औरत बैठी दी, नार बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मीना कुमारी। मीना जी, पराना बेल्ला अगर दिखदे हे, हां जी। ते खास करियै कंढियें लोकें दा जेह्ड़ा रौह्न बौह्न हा, ओह् बड़ा डाढा होंदा हा। खास करियै इक ते ग्राएं दे बिच दूरा झुंड ते फ्ही उप्पर द्रोगड़ां घड़े दियां ते फिर गलियां बी जेह्ड़ियां पथरीलियां। नैह्रा दा पानी ढोते दा होना तुसें बी, मिगी याद आवा करदा, किन्ना पानी ढोते दा। उप्परू फड़कांदे हे गागरां भरी भरियै, कि थल्लै नेईं जाई सकदी ऐ पौड़ियें परा। थल्लै जाइयै घबराहट औंदी, थल्लै बी थल्लै नेईं जाई सकदी। जी, पर ओह् दोह्रे झुंडै दे बिच कदें गागरां चेता औंदियां ना? हां। अज्ज कोई उ'आं अराम ऐ? अज्ज कोई पानी शानी कोई थ्होआ करदा? नेईं, पानी हून एह् दूए हैंड पंप लग्गे दे, एह् दूआ टाइम दा पानी बी नेईं आई सकदा ऐ। ऐ निं आंदा, बिल्कुल पानी घट्ट ऐ, पानी आंदा निं ऐ। दो टाइम, तिन्न टाइम पानी देना आंदा, इक टाइम पानी दिंदे, ओह् बी 15-20 मिंट पानी दिंदे न। दरेआ दे लागै तुस बस्से दे, इन्ना खु'ल्ला पानी बगा करदा, पर घरें दे बिच टूटियें आह्ला पानी अजें तगर थुआढ़े नेईं पुज्जेआ। ओह् एड्डी दूर कौन लैन जा? डंगरें गी पलैना, कपड़े बी धोने, बर्तना बी, इन्नी दूर कौन लैन जा? दरेआ, नैह्रा कौन जा लैन? ऐ निं पर जान होंदा। अज्ज दिक्खो हां, जि'यां पता चलदा भई जेल्लै इलैक्शन होंदी ऐ, लीडर लोक औंदे न, ओह् वायदे करदे न भई थुआढ़े घर घर गलियें दे बिच नलके लग्गङन। क्या थुआढ़े कन्नै कदें कोई वायदा होआ? नेईं। लग्गे हैन, पानी औंदा निं ऐ सारें दा। पानी निं औंदा? नेईं औंदा। 15 मिंट औंदा सारा। 15 मिंट औंदा, बाकी नेईं औंदा। पर हून अगली जेह्ड़ी इलैक्शन आवा करदी ऐ, उस इलैक्शन च फिर तुस वोट कि'यां, कुसी देगे ओ? जेह्ड़े पानी देने आह्लें गी जां? पानी देने आह्ले, और बत्ती बी निं आंदी ऐ। बत्ती बी आनी चाहिदी, बच्चें पढ़ना होंदा, बत्ती बी निं आंदी ऐ, ओह् बी घट्ट। जी। दोस्तो, अस सुनने आं लोकें कोला भई अखनूर कांस्टीट्यूएंसी दे बिच जेह्ड़े इत्थूं दे सांसद मदन लाल शर्मा होर ते विधायक जेह्ड़े साढ़े श्याम लाल शर्मा होर आखदे भई बहुत विकास करोआ करदे न, पर कुछ गल्लां जेह्ड़ियां न ओह् अजें छुप्पी दियां, ओह् शायद उं'दे तगर नेईं पुज्जा करदियां। जि'यां दरेआ दे बिल्कुल कंढे दे उप्पर बस्से दा एह् ग्रांऽ गुढ़ा पत्तन, इस दे बिच बेशक्क एह् आखा दे भई नलके लग्गे दे न, पर नलकें दे बिच ओह् टूटियां खोलने आह्ले पानी निं भेजा करदे। अगर इं'दे लोकें तगर पानी निं पुज्जग ते इ'नें लोकें वोट निं भेजना। उस